ओकरा पे करतनी। सुने ना, घर के लोग सब जान गइल बा। आज ना काल आई। देख तू डरो मत, आज ना तो कल हमनी के शादी होखबे करी। हमार बात मनावा। ठीक बा, आवत नहीं। आ गइल कितना इंतजार कर रहा हमरा से। देखा, शादी से पहले मिलल जुलल ठीक नहीं थे। गांव के लोग देखी त का कही, और हमारे बाबूजी से केहू कह दी तो हमार जेल मुश्किल हो जाई। देख ली लो टौरी ठीके होई, हमनी के दोनों जना के शादी कर दी हलो। देखा, तू बेटा शेड्यूल कास्ट के, हम बनी ठाकुर खानदान के, और हमनी के शादी नहीं हो सकत। भैया बाबूजी देख लिए तो बहुत जुलूम हो जाई। अरे तू टेंशन मत लो, ओकरा पहले हमनी के भाग के शादी कर लेहल जाई। अंजलि दीदी आया छैया का बतियावत रसन, चल तनी हम घरे कही ना। एक बार माई और बाबूजी से पूछ ले तनी, अगर शादी करे खातिर राजी हो जाए तो ठीक बा, अगर ना राजी हो तो भाग चलल जाए। ठीक बा, तो हम जा तनी। सुन, जा के तो जाई देवे के मन नहीं कर, लेकिन तू जा। ठीक बा, जा। अरे बाबू, अंजलि दिखाई नहीं खेते, तू कहाँ गइल बिया? अरे बाबूजी रउआ टेंशन मत ली, वो अपना सहेली के यहाँ गइल बिया, आवते होई। अरे बाबू, ये तरह कोनो सहेली चाहे कोनो अनजान आदमी के यहाँ लड़की के ना दे बाबूजी। कर बोली। सहेली घरे ना पोखरा पे एगो लड़का संग बतियावत रहलिया। कौन लइका रहला बनी? और नइखे अच्छैया, ओकरे से बात करत रसिया। का बात करते रही? उस शेड्यूल कास्ट के लड़का से पोखरा पर भेंट कर गइल बिया। गावतिया तो ओकरा के बताओ तना। कारबार रोल पे एगो छोट जात के लड़का अपने घर की इज्जत पे हाथ डाल दिलस, और वो चुपचाप बैठल बानी हाथ धके। रवल चुल्लू भर पानी में डूब के मर जाएगा चाहिए। अरे बहुत धीरे बोलो, दीवाल के भी कान होला। अरे आजू बाजू के लोग सुनी तो हमनी के ऊपर हंसी। गावत बिया तो हम ओकरा के समझा देत बानी। बाबूजी इस समझावे के ना, टपकावे के वक्त आ गइल बा। हम जाता नहीं, वो दोनों संगे टपका देबे। अरे बाबू धीरज से काम लो। रे ना तो कहाँ कर लिया? अपना सहेली के घरे गेल रहनी बाबूजी। ते सहेली के यहाँ कर लिया भेंट करे कि अच्छैया से भेंट कर लिया? शर्म नहीं क्या हो तोरा? अरे एगो छोट जात से प्यार कर बैठली। तोर भलाई यही में बा कि ते ओकरा के भूल जो। बाबूजी, दुनिया कहाँ से कहाँ चल गई। रउआ जात पात के भेदभाव करत नहीं। ते बाबूजी से जबान लड़ावत रे। अगर ते बात ना मानूस नु तो तोरा के और ओकरा के जिंदा गाड़ दे सन। आज के बाद तोरा पढ़े लिखे जा। रे ले जा सन, एकरा के रूम में बंद कर दे सन। बंद कर दे। रे बाबू चल अच्छैया घरे, ओकरा के सबक सिखावे के पड़ी। चला। ए अच्छैया बाहर निकल, निकल बाहर। प्रणाम मालिक, का बात बा बोली? तोर प्रणाम हमनी के कबूल नहीं खे। बताओ कहाँ बाबू? वो घरे नहीं खे, बोली लो का बात बा? बात ई बा कि तोर बेटवा हमरा बेटी से प्यार कर चुकल बा। गनीमत यही में बा कि कह दी अपना बेटवा के कि हमरा बेटी के भूल जाओ, ना तो ओकरा के जिंदा काट के जमीन में गाड़ दे। मालिक लइका बा, गलती कर दिले होई, उ आवेला तो हम ओकरा के समझा देबे नहीं। समझा दिए ओकरा के, समझ ले। हाँ मालिक। चलिए बाबूजी चल। हे भगवान, इ लोग तो बहुत गुस्सा में बा। अब का होई? आइए भी बाबू। हाँ भाई, कहाँ गए रहा तू? हम गोपालगंज गए नहीं। तू गोपालगंज गए रहा आके अंजलि से भेंट करे। बेटा तू अंजलि के भूल जा, अब कहीं चल जा तू दूसरा जगह। उनकर बाबूजी भाई बहुत गुस्सा में बालो, अभी आई रहल लो। ए माई, हम अंजलि से प्यार कइले बानी, कोनो चोरी नहीं कइले कि एक से भाग जाए। और ही एगो बात, हमनी के बहुत जल्द दोनों जना शादी करे वाला बानी सन। बेटा तू पागल मत बना, ताहर हमार कसम, तू चल जाई जैसे। माई ई तेका कइली। ठीक बा माई, हम जाते नहीं कि अपन ख्याल रखिए। हाँ बेटा अपन जा, जियत रह। कुछ समझ में नहीं आवत कि हमार लड़की एगो शेड्यूल कास्ट के लड़का से प्यार कर लेलस। अगर ओकरा से उ शादी कर लेतिया तो हमनी के गांव जवार में नाक कट जाई। हे बाबू, ते ओकरा के बुलाओ, अगर प्यार से ओकरा के समझावल जाई, मान गई तो ठीक बा, ना तो हमनी के कठोर कदम उठावे के पड़ी। ठीक कहत नहीं बाबूजी। ए मुस्कान, जा बुला के लिया ओकरा के। ठीक बा।
देख बेटी, आज तक ते जवन कहले बड़ी तवन हम पूरा कहले बानी, लेकिन बेटी एक बार हमार बात मान। ते जवना लड़का से प्यार कर करी वो हमनी के कास्ट के ना हो, यही से हाथ जोड़ के तोरा से विनती करतनी बेटी कि ते ओकरा के भूल जो। बाबूजी रवो के हाथ जोड़ला की कोनो जरूरत नहीं है। हम उनकरे से जी जान से प्यार करीला, वो हमरा से जी जान से प्यार करेला। हम शादी करब तो उन्हीं से करब, हम उनका बिना ना जी सकीले बाबूजी। बाबूजी ये यहाँ ना मनिहन, इनका उपाय करे के पड़ी। बहू तू ठीक कहता रू। बाबू ना भैया तो ना कर हे बाबू चले करा के ठिकाना लगा दूंगा। बाबू आज 2 दिन बीत गई, ऐसन काम तमाम कनिया सोन कि केहू के पता भी ना चलला। ठीक कहता नहीं बाबू। साहब हमरा के यहाँ आवे के रुआ कष्ट काहे कनिया? का बात बा? तू ढेर होशियार मत बना, अपने बेटी के मार के तू लोग गड़ले बड़ा, हमरा सब पता चल गइल बा। साहब जब रउआ मालूम पड़िए गइल बा तो कुछ ले दे के सलट ली। हाँ साहब, बाबू हमार ठीक कहता। बताई तू रहला शेड्यूल कास्ट के लइका, हमार लड़की ओकरा से प्यार कर ले सिया, अगर ओकर शादी हो जाई तो हमनी के गांव नगर में चलल मुश्किल हो जाई से हमनी के ओकर काम तमाम कर देनी है। तो ठीक बा, ये बहुत लंबा केस बा, एकरा का सटाव खातिर नु 5 लाख रुपया लेम। पूजी जल्दी पैसा दी, ए मुसीबत के टाली। हाँ ठीक कहते बाबू। साहब हईली 1 लाख रुपया और बाकी जो 4 लाख रुपया बा रुआ डेरा पर पहुंचा देम। ली ठीक बा, टाइम से पैसा पहुंचा दियो लो, न तो केस हमरे हाथ में बा। ठीक बा साहब, ठीक पहुंचा है, देम। पहुँच जाए साहब। जाए। पैसा है हमरा में से कितना मिली? 10,000 रुपये ले लिए। 10,000 काम चलता, 1.5 लाख रुपए चाहिए, जाके हम डीएम से कह देंगे, लोग करे उठा के। तो 1 लाख रुपये ले लिए। ठीक बात है, चली चली। प्रिय भाई लोग के प्रणाम। प्रणाम भैया। भाई देखी लोग अक्सरा गांव देहात में यानी कि हर जगह ऐसा देखल जाला कि अगर शादी कोनो 2 गो जोड़ा प्यार मोहब्बत कैले बड़े सो तो लोग का करला कि ई फलानवा कास्ट के हो तो चिलनवा कास्ट के हो, तो ऐसे में जात पात के लेके लोग ऐसा काम करला। जैसे कि हमनी के वीडियो में देखौनी आसो एक के पचावे खातिर, भाई एक के पचावे खातिर लोग ये खाकी वर्दी वाला बा उ लोग के मोटहन पैसा दे देला। लोग कहला लोग कि ठीक बा एकरा आगे तहार केस ना बढ़ी। तो भाई जे भी अगर घूस लेता तो देखी हमनी के माने देखले बानी सन कि जे भी घूस ले ले बा ओकर लइका अकडेड़ होले सो, चाहे बकडेड़ होले सो, चाहे का होला कि डाकुए हो जले सो, पढ़ेले सो ना कैसे बदमाश हो जले सो जन्नी। तो रउआ लोग अगर घूस लेता नहीं तो लोग से हाथ जोड़ के विनती बा कि रउआ लोग ऐसा काम मत करे। जय जवान जय